कछलाथ्व पुन्हि खुन्हु यलया ख्वनाय् श्रीकाली द्यः गणयात सरकारी पुजा ब्यूगु दु। दँय्‌दसं कछलाथ्व पुन्हि सकिमिला पुन्हि खुन्हु क्वय्‌लाछि श्रीकाली द्यः गणयात सरकारी पुजा धकाः वडापाखें पुजा बीगु खः। वडा ल्याः 21 या वडा अध्यक्ष रविन्द्र महर्जन लिसे वडा ज्याकूया दुजःतय्‌सं श्रीकाली द्यः गणयात पुजा याःगु खः। ज्वजलपा, जि रविन्द्र महर्जन, ललितपुर महानगरपालिका वडा नम्बर 21 या वडा नायः ख्वखना। थौं झी ख्वखनायु थ्व जथां पुन्हि, ख्वना पुन्हि, अन सखेमने पुन्हि नं धाइ। थौंया दिं श्री रुद्रायणी देवीयु बदे नाच, रुद्रायणी द्यःयु द्यःप्याखं झीयु देव रुद्रायणी द्यः थासं झीयु क्वय्‌लाछि प्याखं क्यनेगु ज्या याइ। थौं न्हिच्छि थ्व प्याखं क्यनेगु ज्या जुइ। थ्व जथां पुन्हि धायेबलय् ख्वखनायु छगू थ्व परम्परा संस्कृति अन्तर्गत म्हिगः झीयु दाफा खलः फुक्क ख्वखनाया दाफा खलःपिन्सं दाफा थाइ। थ्व एक महिना तक झी दाफा, बहनी दाफा थाये धुंकाः थ्व पुन्हियु लागि अले दाफा थानाः हलमला पासा धयाः झीयु बदे कृषि अन्न उत्पादित फुक्क अन्नयु चाहिँ हलमला पासा धयागु तइ। वरयु चित्र, मन्दिर, गुलिसिया मन्दिर दय्‌कि, गुलिसिया चैत्य दय्‌कि, व तयाः चाहिँ प्रदर्शनी यायेगु ज्या म्हिगः सम्पन्न जुल। अले म्हिगः हे हानं करुणामय द्यःयाथाय् फुक्क दाफा खलःपाखें करुणामय द्यःयाथाय् वनाः व पुजा यायेगु बदे ज्या जुइ। अन द्यः ब्वनेगु नं म्हिगः द्यः ब्वनेगु ज्या नं जुल। अथे जुयाः आः थ्व चाहिँ द्यःपिनिगु बदे परम्परा रीतिरिवाज कथं थ्व प्याखं क्यनेगु ज्या जुल। थौंयु प्याखंयु बदे मुख्य उद्देश्य आः झी जात्रा पर्व फुक्क जुयाच्वनी, थ्व पुन्हि कथं, अले ख्वनायु बदे जात्रा ख्वखनापिनि दाजुकिजापिनि नं बांलाक स्वयेगु बदे खँ जुल। अथें तुं पुन्हिबलय् हानं सकलें मेपिं दाजुकिजापिन्त नं छकः थ्व प्याखं क्यनेगु। जात्रा जुइ, जात्रा धुंकाः झीगु बदे पुन्हि वइ, पुन्हि धुंकाः स्वन्ति जुल, हानं स्वन्ति धुंकाः थ्व पुन्हि जुल, थ्व कार्तिक पुन्हियु बदे। अय्‌जुयाः थ्व प्याखंयु बदे रीतिरिवाज परम्परा अनुसारं न्हापांनिसें यानातःगु प्याखं जुल। अय्‌जुयाः थ्व प्याखंलय् हानं थुगुसी झीसं चाहिँ, थुगुसी झीसं हानं थ्व चिधंच्वंगु ख्वखनायापट्टि उत्पादनत नं छगू प्रदर्शनी थें तयाः थन चाहिँ जूपट्टि गुलि नं उत्पादनत थौंया मेलाय् झीसं प्रदर्शन यायेगु ज्याझ्वः नं यानाच्वनागु जुल। थुकिं चाहिँ झीगु संस्कृति नाप झीगु पर्यटन नं विकास जुइमाल। अले संस्कृति नाप झीसं आर्थिक नं विकास यायेगु कथं थ्व दिनय् चाहिँ झीसं चिधंच्वंगु प्रदर्शनी मेला समेत तयातयागु जुल। थनया उत्पादन चाहिँ चिकंयापट्टि जुल, अन झीगु नसा जुल, अन झीगु जाकि बहि जुल, अन पाउँ जुल, हरेक उत्पादनत नं झीसं थौं प्रदर्शनी यायेगु कथं थ्व संस्कृति, भाषा, संस्कृति नाप पर्यटन धयागुपट्टि विषयत न्ह्यः न्ह्यब्वंकाः झीगु आर्थिक विकास यायेगु कार्यक्रम नं झीसं थ्व पुन्हि नाप ज्या सुरु यानाच्वनागु जुल। अबलय् भैरव प्याखं क्यंगु खःसा 20 हे द्यः प्याखं नं क्यंगु खः।